कविं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनस्तन्वन्नोतिष्ठेरसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजनीवती श्रीनामवृत्त्यवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्। ॐ शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानां एकदन्तमुपास्महे। ॐ तदेव रत्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं यत्र योगीश्वरो कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयोद्भूति ध्रुवाति तिरुमल्पा अनन्याद्यन्तयन्तो वा योजना पर्युपासते देशामिन्देव रस्यामो हृदयस्थो जनार्दनः सापदामो हर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणि नमोऽस्तुते। ॐ श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः। ॐ श्री उमामहेश्वराभ्यां नमः। ॐ श्री वागीहिरण्यगर्भाभ्यां नमः। ॐ श्री श्रीपुरन्दराभ्यां नमः। ॐ श्री अरुन्धती वरिष्ठाभ्यां नमः। ॐ श्री सीतारामचन्द्रदेवताभ्यो नमः। सर्वेभ्यो महाजनेभ्यो ब्राह्मणेभ्यो सद्गुणेभ्यो नमो नमः। ॐ आजन्या ओम गोविंदाय नमः। ओम गोविंदाय नमः। ओम विष्णवे नमः। ओम मधुसूदनाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम वामनाय नमः। ओम श्रीधराय नमः। ओम ऋषिकेशाय नमः। ओम पद्मनाभाय नमः। ओम दामोदराय नमः। ओम संकर्षणाय नमः। ओम वासुदेवाय नमः। ओम गजन्माय नमः। ओम अनिरुद्धाय नमः। ओम पुरुषोत्तमाय नमः। ओम अलोक्षयाय नमः। ओम नारसिंहाय नमः। ओम अच्युताय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम उपेन्द्राय नमः। ओम हरये नमः। ओम श्रीकृष्णाय नमः। ओम श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। ओम श्रीकृष्णपरब्रह्मणे नमो नमः। ओम उत्तिष्ठन्तु भूतपिशाचाः एतेषां योगेन ब्रह्मकर्मसमारहे। द्वारा श्री परमेश्वरामुद्दिश्य श्री परमेश्वराते क्षत्रं शुभाभ्यां सुलेशोभने अभ्युदया मुहूर्ते श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य ईशान्यप्रदेशे कृष्णाकावेरी भूमध्यप्रदेशे समस्तदेवता ब्राह्मण हरिहर गुरुचरण श्री मुक्तेश्वर सहित श्री सीतारामस्वामी देवता सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यवहारिक प्रमाणेन श्री विश्वावसुनाम संवत्सरे कार्तीकमासे शरदृतु दक्षिणायने वासरः वासरस्तु इन्दुवासरयुक्तायां शुभनक्षत्र मूलानक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां शुक्ल षष्ठी तिथौ श्रीमान् श्रीमतः गोत्रोद्भवस्य षष्ठी तिथौ
श्रीमान् श्रीमतः गोत्रोद्भवस्य कौन्डिन्यस गोत्रोद्भवस्य ओरुगन्ति वेङ्कटरमणनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य शिरीषानामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य गुहान्नामधेयस्य अस्य यजमानस्य कुमार्तस्य गुह्य ईशानीनामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य सूर्यकुलगोत्रोद्भवस्य वरप्रसादनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भवानीनामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य सायिनामधेयस्य कौन्डिन्यसगोत्रोद्भवस्य वेङ्कटलक्ष्मी नरसिंहमूर्तिनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सत्यज्योतिनामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य योगेन्द्रसायि शशाङ्क शर्मनामधेयः अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य वैलिपालगोत्रोद्भवस्य व्यक्ति बाबुनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य राजेश्वरीनामधेयस्य अस्य यजमानस्य कुमार्तस्य चिन्मयीनामधेयस्य मालिनीनामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य वैलिपल्लगोत्रोद्भवस्य रामबाबुनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सुजातानामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य साई नागसायिनामधेयस्य विजयकुमारस्य ज्ञानेश्वरनामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य चन्नकेशवगोत्रोद्भवस्य वेङ्कटरमणनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य नागलक्ष्मीनामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य वेङ्कटभरतनामधेयस्य कुमार्तस्य वर्षिता अनन्यानामधेयस्य अस्य यजमानस्य वैलिपालगोत्रोद्भवस्य शिवकुमारनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीदेवीनामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य मुरलीकृष्णनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कौशलनामधेयस्य तल्लिदुर्गानामधेयस्य मुनसिरगोत्रोद्भवस्य नित्यं नरेन्द्रनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य नागलक्ष्मी निहारिकानामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य गुणकर्कौशिकरायनामधेयस्य विजयकुमारस्य हर्षिकचरणरायनामधेयस्य अस्य पुलिगोल्लगोत्रोद्भवस्य साम्बुरुद्यामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य शिवरामकृष्णानामधेयस्य अस्य यजमानस्य निखिलेश्वरनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य हिमजानामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य सिगिनीलगोत्रोद्भवस्य सिगिनीलगोत्रोद्भवस्य वेङ्कटसुब्बारावनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वेङ्कटराजनामधेयस्य नागमल्लेश्वरनामधेयस्य श्रीलक्ष्मीनामधेयस्य वेङ्कट अनिरुद्धनामधेयस्य भुवनेश्वरीनामधेयस्य अस्य यजमानस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य महेश कुमार शर्मनामधेयः मम धर्मपत्नी समेतस्य उज्ज्वलनामधेयस्य मम ज्येष्ठकुमारस्य वेङ्कटशिवकृष्णकुमारनामधेयस्य मम द्वितीयकुमारस्य लक्ष्मीकान्त शर्मनामधेयः मम विजयकुमारस्य लक्ष्मीकान्त शर्मनामधेयः दुर्गा अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य नागेन्द्रगोत्रोद्भवस्य मोहन सुरेन्द्रगुप्तनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भुवनेश्वरीनामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रोद्भवस्य अच्युतगोत्रोद्भवस्य महेशनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य दुर्गानामधेयस्य यजमानस्य कुमारस्य मानसनामधेयस्य षण्मुखनामधेयस्य अस्य यजमानस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य रामब्रह्मानन्दरावनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कनकपत्नामधेयस्य अस्य यजमानस्य जनकुलगोत्रोद्भवस्य शिवलिङ्गप्रसादनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य विजयनिर्मलानामधेयस्य अस्य यजमानस्य येरिशल्लगोत्रोद्भवस्य श्रीनिवासश्यामकिशोरनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य लतानामधेयस्य काश्यपशुगोत्रोद्भवस्य सुनीलकुमारनामधेयस्य वेङ्कटललितानामधेयस्य समेतस्य वेङ्कटललितानामधेयस्य नादिलगोत्रोद्भवस्य सुरेन्द्रगुप्तानामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य भुवनेश्वरीनामधेयस्य जनकनीलगोत्रोद्भवस्य श्रीनिवासकुमारनामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य पद्मावतीनामधेयस्य नोजलगोत्रोद्भवस्य रामकृष्णनामधेयस्य
क्रमदलगोत्र भगवस्य शिवशंकर नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य रोजा रमणी नामधेयस्य जनकुलगोत्र भगवस्य शिवलिंग प्रसाद नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य विजय निर्मला नामधेयस्य रौकेन यशगोत्र भगवस्य चंद्रशेखर नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य नारद ज्योति नामधेयस्य वैद्यपालगोत्र भगवस्य साजल नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीविद्या नामधेयस्य जनकुलगोत्र भगवस्य दिनेश नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य संगीता नामधेयस्य जनपालगोत्र भगवस्य क्रांतिकुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीदुर्गा नामधेयस्य जनकुलगोत्र भगवस्य लोकेश नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य हारिका नामधेयस्य काश्यपशगोत्र भगवस्य वेंकटरामकृष्ण नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वाणी बाला नामधेयस्य निशिलेन्द्रगोत्र भगवस्य श्रीनिवास नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीनिवास नामधेयस्य यस्य कुमारस्य श्रीवत्स नामधेयस्य उमान्तस्य गायत्री नामधेयस्य तल्ली विजयलक्ष्मी नामधेयस्य शुंकचनाशगोत्र भगवस्य जीवी कृष्णाराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य इंदिरा देवी नामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य आदित्य गणेश नामधेयस्य कोणकंची गोत्र भगवस्य भूपेन्द्र सिंह नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य श्रीलक्ष्मी नामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य राघवेन्द्र अभिराम नामधेयस्य विजय कुमारस्य राघवेन्द्र संकेत शर्मा नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्र भगवस्य पैनिपालगोत्र भगवस्य हरिचंद्र नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वेंकट अनुपमा नामधेयस्य पद्मनेल गोत्र भगवस्य नरेंद्र कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य रमा नामधेयस्य श्रीवत्स गोत्र भगवस्य राम ब्रह्मानंदराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कनकदुर्गा नामधेयस्य देवप्लगोत्र भगवस्य वेंकट श्रीराम नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य त्रिवेणी नामधेयस्य यजमानस्य कुमारस्य ललित चरित्र नामधेयस्य यजमानस्य गोत्र भगवस्य जनकुलगोत्र भगवस्य नागेश कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य विजयलक्ष्मी नामधेयस्य गोत्र भगवस्य साई पवन नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य तोटा यामिनी प्रियांका नामधेयस्य उल्लेखलगोत्र भगवस्य श्रीहर्ष नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य हरिणी नामधेयस्य पल्लीपालगोत्र भगवस्य वेंकट कृष्ण नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य विजय राजेश्वरी नामधेयस्य वैदिपालगोत्र भगवस्य सतीश कुमार नामधेयस्य वैदिपालगोत्र भगवस्य वेंकटेश कुमारी नामधेयस्य उत्तालगोत्र भगवस्य सत्य साई सांब शिवमूर्ति नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अनिता नामधेयस्य मनुगशाल गोत्र भगवस्य सुनील कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कृष्णवेली नामधेयस्य नादिर नगोत्र भगवस्य जय कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वसुंधरा रानी नामधेयस्य वैदिपालगोत्र भगवस्य तिरुमानिल्लराम राम नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सुनील नामधेयस्य रंगशिलगोत्र भगवस्य अमर कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य सौलिंगा नामधेयस्य यनकलगोत्र भगवस्य गिरिधर नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य लक्ष्मी कोमली नामधेयस्य जनकुलगोत्र भगवस्य लक्ष्मी नारायण नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य राधा नामधेयस्य वैदिपालगोत्र भगवस्य चिरुमामिल्ल रामबाबु नामधेयस्य धर्मपत्नी वैदिपालगोत्र भगवस्य चिरुमामिल्ल रामबाबु नामधेयस्य वैदिपालगोत्र भगवस्य लक्ष्मी नरसिंहमूर्ति नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य लक्ष्मी प्रसन्न नामधेयस्य अयोध्या भगवस्य यल्ला राजेश नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य संध्या नामधेयस्य निखिल नामधेयस्य नेहा नामधेयस्य यजमानस्य सहकुटुम्बानाम् यजमानस्य वैदिपालगोत्र भगवस्य सत्यनारायणमूर्ति नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अनुराधा नामधेयस्य अस्य यजमानस्य वैदिपालगोत्र भगवस्य मंगलायन नामधेयस्य दर्शनीयगोत्र भगवस्य श्रीनिवास नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य कनकदुर्गा नामधेयस्य यशवंत रवि नामधेयस्य लक्ष्मी संजय नामधेयस्य चिरंजीवी मोक्षज्ञ अयान नामधेयस्य अयांश नामधेयस्य अस्य यजमानस्य
सा वेंकटेश्वरो नामधेयस्य धर्मवत्नी समेतस्य पद्मावती नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य काश्यपस्य गोत्रभवस्य कामराजप्रमीला नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य चतुरभरगोत्रभवस्य वेंकट हरिप्रसाद नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वाणी नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य परिवारगोत्रभवस्य पुन्नारो नामधेयस्य साईलीला नामधेयस्य भार्गवराव नामधेयस्य बिंदुप्रिया नामधेयस्य कल्याणी आळवार नामधेयस्य अस्य यजमानस्य स्वामी अब्बाई सत्संतानम् अस्य यजमानस्य गोत्रभवस्य ग्रन्थशिलगोत्रभवस्य अरुणकुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य मौनिका नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य मौनिका नामधेयस्य यजमानस्य कुमारस्य देवस्य मित्रा नामधेयस्य धन्वश्राम नामधेयस्य तन्वी लक्ष्मीकुमारी नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य चंद्रबलगोत्रभवस्य वेंकट हरिप्रसाद नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वाणी नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य गन्धशिलगोत्रभवस्य अरुणश्री चिन्ना नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अरुणश्री नामधेयस्य कुमारस्य जन्मत् मनोज नामधेयस्य अनुषा नामधेयस्य देशयन्त्रगोत्रभवस्य काशीनाथ नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य नमिनी देवी नामधेयस्य साई भरद्वाज नामधेयस्य प्रमलिका नामधेयस्य कार्तिक नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य कौटिन्यस्य गोत्रभवस्य गोरगंज सुब्रह्मण्यम नामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य फणिकुमार नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य पुलिबन्धगोत्रभवस्य जयलक्ष्मी नारायणमूर्ति नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य अनुषा नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य कुंटा प्रकाशराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य प्रतिमा नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य चन्द्रोलगोत्रभवस्य अक्षमाम्भा नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य देशेन्द्रगोत्रभवस्य सुब्बाराव नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य माधवीलता नामधेयस्य कुमारस्य वराहमिहार नामधेयस्य कुमार्तस्य श्रीवश्री नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य भारद्वाजस्य गोत्रभवस्य लक्ष्मी राजीव कुमार नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य शांति नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य मोरबलगोत्रभवस्य कोल्लिकर श्रीकांत नामधेयस्य धर्मपत्नी समेतस्य वेंकटवासवी नामधेयस्य अस्य यजमानस्य कुमारस्य साई नागा शेष साई रोशन नामधेयस्य कुमार्तस्य साई सारिका नामधेयस्य अस्य यजमानस्य गोत्रभवस्य गौरी निरंतर विभू शंभवे च मयो भवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ओम प्रभु प्राणनादं श्रीभु विश्वनाथं जगन्नाथनाथं शंभवे च
అఘోరేభ్యో